जय छत्तीसगढ़ संगवारी हो, छत्तीसगढ़ी बहिनी के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम। छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज हमन जावत हवन गोल बाजार। अउ कौन कौन जात हन? घूमे बर। ए दे हाँ, ए दे। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच झन जावत हन बस। ए, 10 रुपया में लेगही, बोला तो देखथन, 10 रुपया में ले। अरे गरीब, 10 रुपया में लेगी रे, ज्यादा रुपया में नहीं लगे तो। त संगवारी हो, देखो, हमन बैठ चुके हैं अपन एदे। छोटी भी स्कार्फ बांधे मन ह। अउ यामिनी सोचे थी सब। मन ला, मतलब, ओकर मन ला जान रही थी ऑटो वाले भैया। अरे हो, ये मेरे बाल सर्विस कलेक्शन करत, कलेक्शन में हाथ बोला है भंडारी का। संगवारी हो, हेमा लिखे, यामिनी मन लिखला दे, देखा करे। अरे हो, हमन आ गेन उधर रितु। हमन सिक्का माल एक ठो दुकान में ले डरे हन। अरे, पाँच सिक्का लगा दो। हेमा मोला एदे सूट ला लेवा हे, पैसा दिही अभी एदे। यामिनी बर देखा, नहीं, अच्छा लगत हे। दे दे भैया। संगवारी हो, हमन ऑटो बैठ गे हन, एदे यामिनी भी ले हे, अउ हमन भी ले हन, एदे कैसे अभी जात हन, अभी पुलिस थाना मेर पहुँचे ना अभी हमन। सिटी कोतवाल कथे एला। हाँ। तो संगवारी हो, हमन घर पहुँचने वाला हन, एदे सामान वामान ले रहे हैं। संगवारी हो, हमन ले एक नान डरेन, देखो, ए दो ठो अलग ले हन, अउ ये वाला ले हवन। ये वाला ज्यादा सुंदर दिखत, हमन ले हन, तेला देखलाहूँ घर जाके। एला हमर सहेली मन बनाने हन, आस पड़ोस वाली मन के। उन लोग बिना पाइप वाले। एकरे मन बनाने एला, हमर मन के घर में एला दे बर आहन एकर मन के ला। का चीज के तैयारी करत हे पता नहीं, अतना सारा ले लेके। ना रे? नाचे ल जाबो, नाचे ल। ए देकर बर लाने हे। नाचा ग्रुप शुरू होने वाला। एकरे बर लाने ले देख ला। अरे माहौल बुलाना ना रे, भोजली वो। हाँ ना रे, आबे। आय एक नंबर दिखत। आबे नहीं जाबे हमरे मन सन ना। ए दे, ई ले हूँ, अउ ये वाला कपड़ा ले हूँ। संगवारी हो, कल के तैयारी चलत देखो। कल कमरछठ हे ना, तेकर सेती हमन मोमोज खाए जात। कमरछठ कारण। चलो, अउ पूरा खोद के रखना, ठीक है? हाथ ले हमन के। वीडियो बना ले। वीडियो बना तू हर बना। अरे, हमन फेमस हो जाबो रे यूट्यूब पर। फेमस हो जाबो कि दे? हाँ, हाँ, फेमस हो। देखा, मुँह देखा तो तुम कौन ना रही? देखे काम करत मन। चल, खुशी। अरे हो, हमन पकौड़ा खा लागेन, सुबह से घूमत हन, तेकर मन पकौड़ा खा, फिर वो घर जाबो, पूरा पछना आगे, अउ हमन नहीं।